सगा मन ला सेवा, सेवा, सेवा जोहार, जहाँ मिले सगा मन उही लगे तिहार। साहू समाज के टुरा मार्केट में आगे, शूटिंग के संग संग रैप में छा गे, सीजी इंडस्ट्री में लावत हे आंधी। ये बात ला सुन के परदेसिया भाग गे, भाग, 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 नहीं तो पेल ना तोला। अंडरग्राउंड एबी, अउ नाम तो इसे संगवारी हो, का ही बता। तो भैया, आप मन कैसे एकदम परफेक्ट डांस कर देथे सर, हमन करबो त आय बाय हो जाथे। छत्तीसगढ़ी रैप शो, छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़िया। अउ जोर से, छत्तीसगढ़िया। Thank you बोलना चाहता हूँ और आप सबको से thank you जो आप मन आए हैं। जय जोहार संगवारी हो, अभी हमर बीच हवय ललित सर, जेन ह एकदम रैपर, पूरा हिला डरिस सर, माने पूरा ये देखे नहीं स्टेज में आप मन के पूरा दिल छू लिस, आप मन के पूरा रैपर का ही बोले। तो सर, आप मन ला कैसे लगा अभी बेमेतरा के एहे मा है तो रैपर शो में? मोला बहुत मजा आइस हे। यहाँ पब्लिक कितना प्यारा है, इतना प्यार देथे, इतना प्यार देथे, प्यार ना मतलब हाँ। समा नहीं पाथे, मतलब कि ऐसे इतना हाँ। प्यार मिले। और मैं चाहता हूँ ना हर बार बेमेतरा में होया और ऐसे इवेंट होना चाहिए यार, बहुत मजा आइस हे। सीजी हिप हॉप के लिए एक नंबर, साहू समाज के लिए एक नंबर। Thank you. हाँ, तो सर, आप मन के एक ठन गाना पूरा छत्तीसगढ़ में पूरा माने रैपर पूरा धमाल मचा दे हे, माने साहू समाज के वाला। तो हाँ। सर, दू लाइन सुनना चाहबो। ठीक है, ठीक है। साहू समाज के टुरा मार्केट में आगे, शूटिंग के संग संग रैप में छा गे, सीजी इंडस्ट्री में लावत हे आंधी। ये बात ला सुन के परदेसिया भाग गे, भाग, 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 नहीं तो पेल ना तोला, तीर में रेंग बेटा झेल ना तोला। ये बात ला पूरा सीजी ह जानथे, बिलासपुर के टुरा के अलग हे रोला। Thank you, thank you. Perform करूँ, वो लास्ट ट्रैक होही, लेकिन सबले पहले मैं परफॉर्म करूँ सब बने बने, सब बने बने। भट्टी प्रीमियम। तो गाना ऐसा है, वो पूछिस कहाँ से, मैं छत्तीसगढ़ बोलेंव। वो पूछिस का खास, पूरा छत्तीसगढ़ बोलेंव। राम जी के ममा गाँव छत्तीसगढ़ बोलेंव। अउ का हे सीजी हिप हॉप, रैपर अंकित सुन बोलेंव। संगवारी हो, देख सकत हो, हमर बीच बहुत बड़े रैपर अंकित सर हवय, जेन ह एकदम रैपर में पूरा हिला डरिस संगवारी हो। तो सर, आप मन के स्वागत है हमर मोहन साहू ब्लॉग चैनल। बहुत बहुत धन्यवाद मोहन साहू जी का, बहुत बहुत धन्यवाद। तो सर, आप मन कैसे लगत हे अभी बेमेतरा के सीजी रैप शो में हम आए थे? बेमेतरा आके बहुत मजा आइस भाई। यहाँ के जतना पब्लिक है, जतना युवा मन है, रैप बर बहुत उत्साहित है और बहुत सपोर्ट करत है। और इवेंट बहुत सक्सेसफुल होइस हे, सब झन बहुत एंजॉय करे हैं और बहुत मजा आइस यहाँ परफॉर्म करके। तो सर, वो रैप ला। सगा मन ला सेवा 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 जोहार, जहाँ मिले सगा मन उही लगे तिहार। स्टेडियम से लेके बजो सिनेमा हॉल, बिंदेवारी भी धमाका कस माहौल। तो सर, आप मन स्टेज में जब रैप करत रहे हो, एकदम माने उछल उछल के पूरा हिला डरे हो। पूरा भाई, जहाँ छत्तीसगढ़िया जहाँ जाथे, स्टेज ले लेके आसमान अंबर सब हिला देथे भाई। और यही हमार मकसद है कि सीजी रैप कल्चर ला ऊपर लेके जान और नेशनल इंटरनेशनल लेवल तक लेके जान और सीजी रैप पूरा दुनिया सुने। जैसे अभी पंजाबी हरियाणवी रैप ला सुनथे, हमारे बस यही मकसद है। और एक बार तोरन सर के बहुत बहुत धन्यवाद। फैंस मन बर का कहू सर? फैंस बर मन बस यही कहना चाहता हूँ भाई कि सीजी रैप, सीजी कल्चर ला सपोर्ट करो और पीछे मत हटो अपने आर्टिस्ट को सपोर्ट करने के लिए। सबको सपोर्ट करो, सबके गाने सुनो। अंडरग्राउंड एबी, अउ नाम तो ऐसे संगवारी हो, का ही बताए। तो भैया, आप मन के स्वागत है हमर चैनल मोहन साहू। बहुत बहुत धन्यवाद। अच्छा प्यार मिलिस, अउ तोरेन सर ला मैं बहुत ज्यादा धन्यवाद देना चाहत हूँ। ओकर साथ साथ पूरा बेमेतरा ला मैं धन्यवाद देना चाहत हूँ कि अतका प्यार दीस। ओकर साथ साथ मोर जो भाई मन है, है ना, वो सब ला बहुत ज्यादा धन्यवाद देना चाहत हूँ। और मैं चाहत हूँ कि लगातार इसमें कुछ न कुछ इवेंट होत रहे, जेमन आदमी मन ला इवेंट परफॉर्म करे के मौका मिलत रहे, है ना, ताकि उमन भी चार झन के सामने आए, चार झन उमन ला पहचाना, ताकि जैसे आदमी मन जानी तो उमन ला अउ सपोर्ट मिले। भैया, एक चीज बताते हो, आप नाम अंडरग्राउंड एबी काबर पड़िस हे, माने ये चीज में? अंडरग्राउंड, एक्चुअली मोर नाम हवय अभिमान। अच्छा। अभिमान चतुर्वेदानी। हाँ। और मोर जब, मतलब, सोचे नहीं रहे कि मैं कभू ऐसे रैपर वैपर बनहा करके, लेकिन मोर लिखना पसंद है। और मैं अच्छा स्कूल में पढ़े और शुरू से मोर परवरिश बढ़िया से होए। त जब पता चलिस कि मैं आगे ऐसे काम कर सकत हूँ करके, तब मैं अपन नाम ला अंडरग्राउंड एखर बर रखे, क्योंकि बहुत सारा ऐसे आर्टिस्ट है ना, जेमन अंडरग्राउंड है, जेला आदमी मन पहचाना नहीं। हाँ, ओकर बाद एबी के मतलब है कि छुपा रुस्तम के। का बोलथे, एबी के मतलब ये है कि मोर नाम के सब लेटर है, सब लेटर है, ए मतलब अल्फाबेट जमे हुए हैं। ए के बाद बी, एच के बाद आई, एम के बाद एन, ऐसा वाला। एकर वजह से नाम ला एबी कर रख दिया, क्योंकि एबी एकदम छोटे नाम है और सबसे फर्स्ट ए और बी फर्स्ट अल्फाबेट है, एकर वजह से अंडरग्राउंड एबी कर दिया। तो भैया ना, ये रैपर सुनना चाहते हैं आप। अच्छा, रैप। फिलहाल तो मतलब मैं एकदम लेटेस्ट वाला सुना देता हूँ। कौन सा वाला पता है? हाँ। जो अभी तक रिलीज नहीं हुए। अभी जैसे कि मैं चप्पल पहने हुए थे। अच्छा। दिखा रहा हूँ, चप्पल पहने थे। हाँ। घर में जूते बहुत पर मुझे मिले बहुत कम, जिनके अक्कल में आया। हाँ, दूसरों के चेहरे से बढ़ने वाले बहुत, पर अंडरग्राउंड एबी खुद के शक्ल में आया। वाह, वाह, बहुत अच्छा। भैया, आप मन लग रही एकदम माने स्ट्रांग ये हो जाथे, माने जतना बेर बोलथव रैपर ऊपर। प्यार जो मिलथे ना, आदमी ला उम्मीद हे, जैसे कि कोकरो से उम्मीद हे, तो मैं चाहत हूँ कि अगर जो मोर से जो उम्मीद करत हे, तेमा मैं कायम रहूँ, ओकर वजह से थोड़ा एनर्जी आथे, बहुत ज्यादा ही। अच्छा। भाव। फैंस के प्यार मिलथे तो कैसे लगथे? फैंस के प्यार के वजह से ही आज मैं ए जगह हूँ, जेकर वजह से तैं मोर से इंटरव्यू लेत हस ना, सब भाई बहन फोटो खिंचाई, तो फैंस के प्यार की वजह से ही है। लगथे ऑलराउंडर मोर सेवा जो आ रहा है। हाँ। दू लाइन सुना। छत्तीसगढ़ दोस्तों, तो अभी हमर बीच हवय मंटू सर अउ मया मया के वायरल हीरो। तो आज रहिस हे सीजी रैप शो, छत्तीसगढ़ में पहले बार होहे बेमेतरा में, जहाँ हमन आन किंग्स महल में रहिस हे। अउ जैसे सोचे नहीं रहेन ओखर से भी अउ ज्यादा एकदम अनएक्सपेक्टेड वाले होगे, फुल माहौल। डांस देखे हन माने अभी अब्बड़ चलत रहिस हे, वो वाला का बोलना चाहत हव? वो एक ठन मोर लोकेशन थोड़ा अजीब लगिस सर, माने आप मन एक ठन एहे जगह हम गे कचरा वाला। अच्छा, ठीक। पूरा माने बहुत झन होही। हाँ, हाँ, वो गाना के नाम है मोर दिल के धड़कन, जे ह बहुत चले हे, बहुत चले, बहुत ज्यादा प्यार दे हो। तो भाई पूछत हे कि वो जगह में कचरा ला ही काबर चुने, है ना? तो जगह के कचरा चुने के मकसद ये कि जो पहली डायरेक्टर सर हमार कौशल सर जो रहिस हे, डायरेक्शन करे रहिस हे, वो हा जो स्टोरी बनाए रहिस हे, वो स्टोरी ही वैसी रहिस हे। मैं मिडिल क्लास से बिलोंग करत रहे हूँ, और जैसे गाँव वाँव होथे, जेन ह बहुत गरीब रथे, तो कचरा वचरा बिनत रथे, वैसी मोर कैरेक्टर रहिस हे। तो सब झन बोलत हे कि भाई कचरा ही काबर चुने हस यार, अतना गंदगी में काबर बनात हस। तो भाई वो एक ना कैरेक्टर रहिस हे, मोला गरीब के रोल करना रहिस हे, वहाँ गे हन, तो वही रहिस भाई कैरेक्टर। तेखर सेती वो गाना में ना कचरा दिखे, और वही कचरा वाले ला एक लड़की से प्यार होइस हे, मोर दिल के धड़कन में। आदित्य सर, वो मंटू, माने आप मन कैसे एकदम परफेक्ट डांस कर देथा सर, हमन करबो तो आय बाय हो जाथे, आप मन एकदम का ही बोले, ओकर बर सीखे लगथे थोड़ा से। हाँ। मैं अभी भी सीखत हूँ, लेकिन भाई परफेक्ट में भाई करथे अच्छा परफेक्ट डांस। नहीं, नहीं, तब भी मोला भाई थोड़ा बहुत सिखात रहे तो सीख लेता हूँ। तब भी बहुत अच्छा डांस कर लेथे भाई भी। हाँ। और बेमेतरा आके तो बहुत ही ज्यादा मजा आइस भाई, हमन सोचे नहीं रहे कि इतना क्राउड भी आही करके। हाँ। काहे पहला बार छत्तीसगढ़ी मतलब रैप शो होथे। हाँ। तो यहाँ मतलब मौसम भी खराब हो गई, पानी गिरत हे, तब भी बहुत क्राउड रहिस हे, हमन ला देखे बर आ रहिस हे, रैप शो सुने बर आ रहिस हे। तो आप मन भी छत्तीसगढ़ी रैप ला आगे बढ़ाए के कोशिश करो।